हर हर महादेव। प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय। बोली जीवित वाहन भगवान की जय। प्रेम से बोल दी सभी गुरु भाई गुरु बहन की जय। ताई गुरु बहना बहुत सुंदर कथा यह जुतिया के पावन पर्व पर लेके आइल बानी। जीवित वाहन भगवान के कथा बड़ा प्रेम से सुनब, बड़ा प्यार से सुनब। ऐसे ही हमारा चैनल पर बना रहब। रउरा सबके रामभासी चर्चा गीत चैनल पर स्वागत बा। रउरा सब बड़ा प्रेम से है जीवतिया व्रत के कथा सुनब। जितना भी हमारे गुरु बहना जीवतिया व्रत करेली बड़ा प्रेम से सुनिया। आप सबसे यह नम्र निवेदन करतानी कि गुरु बहना बड़ा है कथा के रउरा सब प्रेम से सुनब, प्यार से सुनब। बड़ा मेहनत से कथा लेके आई बानी। ताई गुरु बहना हम चलत तनी कथा के ओर। ये कहानी तो सबे सुनले हुई, लेकिन आई कौना भाव में बा हम रउरा सबके बताओ तनी, रउरा सबके सुनाओ तनी। देखी एगो नदी के किनारे एगो पाकड़ के पेड़ रहे गुरु बहना। ओ पाकड़ के पेड़ पर एगो चील रहत रहली और वही नीचवा एगो सियारन रहत रहली। ओ दोनों जानी में बड़ा गहरा दोस्ती रहे, दोनों जानी में बड़ा लगाव रहे। ओ आपस में प्रेम भाव से बात करस लो, आपस में अपन मिलजुल के बड़ा प्रेम से रहस लो। एक दिन के बात है गुरु बहना, जब वो देखली लो कि कुछ हमार गुरु बहना जीवतिया व्रत करके यही में गुजरत तरी लो, तो सियारन कह तरी चील से कि ए चील तनी पूछा ना कि इतना ई गुरु बहना कहाँ जाता लो। चील पूछे लगली हमार गुरु बहना लो बताओ तलो कि जीवतिया व्रत ह जवन की लोग अपना संतान खातिर करेला गुरु बहना, अपना वंश के उम्र बढ़े खातिर करेला, अपना पुत्र खातिर करेला। जब पूरा बात गुरु बहना लो चील से बताओ लो तो चील के मन में ठान लेली कि हमनियों के काहे ना जीवतिया व्रत करती जा, हमनियों के रखती जा। सियारन से कहा तारी कि सियारन हमनियों के जीवतिया व्रत के तैयारी करी जा, हमनियों के जीवतिया व्रत रखल जाए। सियारन कहली कि ठीक बा। देखिए गुरु बहना जब जीवतिया व्रत आइल तो वो चील और सियारन दोनों जानी बड़ा प्रेम से बड़ा भाव से यह जीवतिया व्रत के व्रत रखली लो, ए पास रहली लो अपना संतान खातिर। वो चील सियारन अब देखी गुरु बहना और एक दिन के औरी ये बात है, एगो घटना घट गई। जहिया के जीवतिया व्रत बा, जहिया जीवतवाहन भगवान के लोग पूजा पाठ करेला, ओह दिने एगो बनिया के लइका मर गई गुरु बहना। एगो बनिया के लइका मर गई। अब वो बनिया का कइलो कि वही नदी के किनारे ले जाके और वही पकड़िया के पेड़वा के अगवा ले जाके उनकर लाश दफना दिहल लो। जब दफना दिहल लो तो सियारन देखली तो उनका लगभग प्राण करे लागल खाए खाती। देखी गुरु बहना उनका लालच आ गई सियारन के, लेकिन चील अपने आप के संभाल के रखले रहली। चील निर्णय ले रहली कि जब तक ले हम व्रत पूरा ना करब तब तक ले हम कुछ खाइब ना। लेकिन सियारन तो रहली बड़ा चालाक। सियारन गुरु बहना उनकर जीव लटपटाता कि कब हमरा के मिलित कि हम खैती। चील से कहत रही कि हमके बड़ा तेज भूख लागल बा। चील कहली कि देखा व्रत रखले बानी जा, तब व्रत सुबेरे पारने कके आ तब कुछ खाई जाई। कहली कि ना बड़ा हमरा तेज भूख लागल बा। वो का कहली गुरु बहना कि जो बनिया के लइका के लाश रहे जाके वो लाश के खा लेली। जब खा लेली तो उनकर व्रत टूट गई। जब उनकर व्रत टूट गई चील देखली तो चील बड़ा व्याकुल हो गई, बड़ा भावुक भैली कि देखा त जीवतवाहन भगवान के व्रत रखले रही हा, इनका से भूख ना रोकाई है, जाके लाश के खा लेली, मुर्दा खा लेली। अब सियारन तो मुर्दा खा लेली गुरु बहना। ये चील जौन रहली अपने आप के ये रोकले रहली, इतना अपने आप के संभरले रहली, अपना पर काबू कैले रहली कि जब तक ले हम व्रत पूरा ना करब तब तक ले हम कुछ ना खाए। देखी गुरु बहना ये चील अपन व्रत पूरा कैली और सियारन जाके खा लेली। अब दोनों जानी के जब मृत्यु हो गई तो वो एगो राजा के घर में जन्म ले लो गुरु बहना। एगो राजा के घर में दोनों जानी राजा के बेटी बनी के जन्म ले लो। जौन चील रहली उनकर शिलावती नाम रखाई।
आ जवन सियारिन रहली उनकर कपूरावती नाम रखाइल गुरु बहिना। और राजा के घर में दोनों जानी के जन्म भइल। दोनों जानी के राजा साहब बड़ा धूमधाम से, बड़ा प्यार से, बड़ा प्रेम से शादी ब्याह कैलन। आ जब शादी ब्याह हो गई तो जौन शीलावती रहली गुरु बहिना उनका 7 गो बेटा भइला स। उनका 7 गो बेटा भइला स। आ जौन कपूरावती रहली उनकर संतान होखस, लेकिन एगो जिंदा ना बचस, एगो जिंदा ना बचस। आ शीलावती के बेटा पोस दिहली, पाल देली, सियान हो गइलो। जाके राजा के दरबार में अपन काम काज संभाले लागल लो। कपूरावती देखस तो कहस कि हमरा बहिन के मैं लइका जियता रह समय काम धाम करे लगल स। हमार एगो संतान निखे जियत, आखिर काहे। देखी गुरु बहिना उ जौन कपूरावती रहली उनका दिल में पाप समाइल। कहली कि काहे हमरा बहिन के 7-7 गो बेटा सबके काम धाम लागल, सब काम धाम करे लागल, हमार एगो संतान जिंदा ना बचल स। अब जाके और राजा साहिब से कहतरी कि इनका लोग के काम पर से हटा दी। वो कपूरावती गुरु बहिना जौन की पिछिलका जन्म में सियारिन रहली, जाके राजा साहिब के फोरतरी कि ये 7 जना के काम से हटा दी, इनका लोग के काम ना करे के चाही। शीलावती बेचारी तो भगवान के ध्यान धैले रहली, जीवतवाहन भगवान के बड़ा प्रेम से भक्ति भजन कैले रहली, व्रत कैले रहली, सब जीवतवाहन भगवान देखत रहनी। उ शीलावती बड़ा प्यार से पूजा पाठ करस, भगवान में उनका दिल मन लाग रहे। आई कपूरावती जवन रहली इनका पाप छल दिल में रहे गुरु बहिना। अब वो का कैली कि 7 बेटन के अपना घरे बुलैली। अपना घरे बुलाई के कुछ के बहने और 7 बेटन के शीलावती के जौन 7 गो बेटा रहे लो गुरु बहिना अपना घरे बुलैली। अब बुला के का कैली कि वो 7 जना के मुड़ी काट देहली। मुड़ी काट के ओ 7 मुड़ी पर लाल कपड़ा उड़ा देली गुरु बहिना। 7 मुड़ी पर लाल कपड़ा उड़ाई के नौकर से उनका घरे भेजवाओ तारी शीलावती के। तब तक ले जीवतवाहन भगवान सब देखतानी कि ओहो ई तो कपूरावती पिछिलको जन्म में पापे कैली, एहू जन्म में इनकर छले पाप समाइल बा। जीवतवाहन भगवान का कैनी कि आई के माटी से सर बनाई के 7 बेटन में शीलावती के जोड़ देहनी। जब जोड़ देहनी तो उनकर 7 बेटा उठ के खड़ा हो गइलो। उठ के खड़ा हो गइलो तो जाता लो 7 जना अपना घरे। जब अपना घरे गइलो तो उनकर महतारी देखली कि हमार 7 बेटा हमरा घरे आ गइल स। तो पूछे लगले कि आखिर तह लोग के काम धाम ना रहा कि घरे अलो, लेकिन उनका कुछ पता ना रहे गुरु बहिना कि हमरा बेटन के मुड़ी कटी गई रहा। हमार बहिन हमरा बेटन के मुड़ी काट देले रही हा, हमार बेटा मर गई रहा हलो, उनका कुछ मालूम ना रहे। उनकर 7 बेटा गइलो अपना महतारी के पाँव छुअलो। तब तक ले कपूरावती गुरु बहिना ताकतारी कि अब उनका 7 बेटा के मृत्यु के खबर हमरा किहे आई। अब उनका 7 बेटा के मरण के खबर हमरा किहे आई, लेकिन उनकर 7 बेटा मरल थोड़े बालो की मरण के खबर उनका किहे भेजावस कपूरावती किहे। ताकत ताकत जब उनका से ना रहाई गुरु बहिना तो खुद चल के आ जातारी शीलावती के पास, अपना बहिन के पास। जब जातारी तो देखा तारी कि अरे बाहरी बहिन कर तो 7 बेटा ऐसे ही खड़ा बालो। जब वो 7 बेटन के देखली गुरु बहिना तो कपूरावती बेहोश होके गिर गईली। उहे सियारिन बेहोश होके गिर गईली। उनकर बहिन धरे लगली, सब उनकर बेटा लागल लो, व्याकुल हो गई लो, डॉक्टर वैद्य बुलावे लागल लो। लेकिन उनका जब होश आयल गुरु बहिना तो वो अपने आप के शर्मिंदा कैली। अपने आप के इतना शर्मिंदा हो गई गुरु बहिना, इतना लाज उनका लाग गई, इतना वो शर्मा गईली कि सब बात अपन सब गलती अपना वो शीलावती बहिन से बतावे लगली कि बहिन हम हैसे हैसे कैले रनिहा, हम तारा बेटन के मुड़ी कटले रनिहा, हम तारा बेटन के सर काट के नौकर से तारा घरे भेजवावले रनिहा। जब इतना बात शीलावती सुनली तो उनकर रूह कांप गई गुरु बहिना, उनकर शरीर थर थराए लागल। वो सोचा तारी कि आखिर इनकर हिम्मत कैसे भइल ह इतना ऐसन काम करे के। लगली जब बतावे तब पिछिलका जन्म के कहानी गुरु बहिना उस शीलावती के याद आवे लागल। जब उनकी चिल रहली जब याद आवे लागल तो कहली कि देखा बहिन, तभी भी देखी उनकर करेजा उनका से
तनिको दूर नहीं खे जात, प्रेम उतने बा। इना के हमरा बहन के मुड़ी काट देले बड़ी तो हम इनका के ना कुछ करी, हम इनका के साथ ना दी। लिया के जा तारी वही पाकड़ के पेड़ की है गुरु बहिना, जाओ ना पेड़ की है। ये पिछिलका जन्म में लाश खैले रहली। ई कपूरावती सियारन जब रहली जा तारी उजा जाके जब देखौली तो उस सियारन के मैं बात याद आवे लागल। अब उ का कैली कि वही पाकड़ के पेड़ की है अपन प्राण के तेज देहली। अब राजा साहब के जब खबर गई कि तहर बेटी मर गई बड़ी, राजा साहब आई के उनकर अंतिम संस्कार कैलन, उनकर दाह संस्कार कैलन। वही जे सब अपन अपन घरे चल गई। तो एक बार प्रेम से बोल दीजिए जीवतवाहन भगवान की जय।